ए बसकी पद्दन ता नम्है मिशन भइयोर गही मसड़ा रई। और ए मसड़ा भी सरना गही नजदीक नुम रई, तो एन एदना गही इसले प्रयास नना लक्कादन का इन्ना नम्है समाज नू होरमा आलत नाम इन्ना मिलरअर की रअना बहुत जरूरी। सबसे पहले का नाम होरमत कुँड़ुख़त हिकदत और सरना धर्म मनुत हिकदत। तो इन्ना नाम जाने अनजाने नू इन्ना नाम अपन ख़ोंड़हान समटरआ पोलकत। नम्है जो बुजुर्ग या होशियार या जितना भी बुद्धिमान रहचर आर समटआ पोल्लर से ले नाम अतरा इतरा, अतरा इतरा छितरी छांद मंजकत केरकत। लेकिन नम्है वास्तविक धर्म सरना दिम हिको और सरना ती नाम अतरा इतरा मनर की नाम दूसरा धर्म बदलाचकत। चाहे लोभ नू, चाहे प्रलोभन नू, चाहे जाने अनजाने नू, जैसे भी स्थिति रहचा नाम बदलाचकत। तो जो मंजा केरा, मंजा केरा, लेकिन इन्ना नमा गे बहुत जरूरी, नमा गे दव लेखा रअना और दव लेखा नमा गे समटरअर की रअना रई। आपस नू लड़ाई झगड़ा, मारपीट और किसी प्रकार के एक दूसरा ले नफरत भाव मल्ला एदना। और कोशिश नन्ना रई कि नमा गे जो मिशन भइर रअनर आर हूँ काफी कुछ सिखरका रअनर, पढ़ाई लिखाई नू काफी टैलेंट और काफी अच्छा एजुकेशन गुट्ठिन ध्यान चिअनर, एड़पा पल्ली नू साफ सफाई ओनर, दूसरा नू प्रेम मोहब्बत से बढ़िया आरिन सिखबअनर। से लेखा एन होरमा मिशन भइरुन ही ई वीडियो के माध्यम से बआ चाहोन कि नम्है होरमर गही सरना धर्म हिको और सरना धर्म दव नना गे, सरना धर्म नू दव लेखा एरा गे, सरना धर्म नू जो नम्है हरास मंजकी रई, नम्है खतरकी रई और नम्है सरना समाज नू जो नफरत भाव मंजकी रई, अदिन गेच्छा नना गे, अदिन खेदआ गे होरमा आलर समटरआ और दव लेखा इज्जत नना, सम्मान नना, मान नना और अदिन किर्तअना की कोशिश नना। इन्ना जाने अनजाने नू नाम होरमत इन्ना अपना मूल धर्म सरना धर्म हिको, ई सरना धर्म ती भटकरार की नाम अतरा इतरा अनाप सनाप मना लिक्करदत और एक दूसरर गही सोचालदत कि ईद गा आर गही धर्म हिको, सरना वालर गही धर्म हिको, ती ईद एंग्है धर्म मल्लो, सरना वालरिन इतरा मेख़ा और इतरा आरिन मिशन कमआ। तो इस प्रकार की नम्है सोच विचार जो मंजकी रई आद हूँ ठीक मल्ला। एन्देरगे कि नेख़य दिम धर्म परिवर्तन नन्ना या नन्ताना आद हूँ दव ले कत्था मल्ला। इन्ना बहुत आलर नम्है समाज ता आलर जो कुँड़ुख़ समाज ता रअनर इन्ने जो झंडा गुट्ठी पूजा मनी, सरना गुट्ठी मनी, आरिन अनाप सनाप बअर की दुखी तकलीफ चिअनर और आरिन सरना गुट्ठिन मल काना चिअनर। से चलते भी नम्है आलर बहुत आलर दूसरा धर्म तरा चइल कानर और केवल मिशन धर्म तरा ही मल केरकानर, नम्है बहुत सारे हुरमी तरा के नम्है आलर दिम केरकानर, हुरमी तरा केरकानर, हिन्दू तरा केरकानर, मुसलमान तरा हूँ केरकानर और मिशन तरा हूँ और टाना गुट्ठी हूँ बहुत सारे बंचकानर। तो नमा गे एकअम भी जो मंजा केरा, मंजा केरा अक्कु नमा गे दव लेखा समटरते हुए होरमा आलर एन चाहोन कि एकअम तरा, एकअम धर्म तरा केरर, आ धर्म नू अगर निंगा गे बढ़िया लग्गा लगी, दव लग्गा लगी तो असन रआ। लेकिन एंग्है सरना धर्म जो मनु आलर आरिन फिर नतगर की होना की कोशिश अमा नना। बहुत आलर इन्ना आदिम कोशिश नन्ते रअनर और आद प्रयास दिम रई कि आरिन हूँ ओन्द्रा, आरिन हूँ ओन्द्रा। जनसंख्या बढ़ाबाचकी कोई फायदा हूँ मला। क्या पैसा गुट्ठी ख़क्खरी ख़ने जनसंख्या बढ़ाबाने की कोशिश नन्दर का? इन्ने अमा नना। एन्देरगे कि निंग्है और निंग्है जो परिवारर पहले जो कुँड़ुख़ समाज नू जो समस्या रहचा या दिक्कत रहचा, परेशानी मंजा, आ परेशानी के चलते अगर दूसरा धर्म तरा चइल हूँ केरका और चइल हूँ केरर तो अक्कु नमा गे होरमर गे अख़ना रई कि सरना धर्म दिम नम्है वास्तविक धर्म हिको और इय्यन ती नम्है सृष्टि मंजकी रई, इय्यन ती नम्है हुरमी चीज मंजकी रई और ईदिम असली धर्म हिको। और इन्ना नाम इदिन अख़ना रई कि नाम भूत प्रेत और देवी देवता गुट्ठिन जादे पूजा पाठ मल नन्ते हुए नाम धर्मेसिन पूजा नन्दत सरना नू, अदिन अख़ना पड़रो। धर्मेस एन्दरा हिकदस, धर्मेस हुरमी चीजन कमचका रअस, आकाश, पताल, जल, थल और जो जीव जंतु, ख़ेख़ेल, चंदो, बीड़न, हुरमी चीजन धर्मेस कमचका रअस। आ धर्मेस गही शक्ति जो रई अदिन नाम पूजा नन्दत और अदी गही जो शक्ति रूप रई, धर्मेस गही शक्ति रूप चाला आयो रई, आदि शक्ति रई, धर्म बाबस रअस और शक्ति खुटा रई, इबड़ा गुट्ठिनुम नाम पूजा पाठ नन्दत। तो नाम बहुत महान धर्म वाला हिकदत। से ले एन होरमारिन चाहोन कि सरना अड्डन इज्जत नना, मान नना, सम्मान नना और चाला आयोन मान सम्मान नना, एकअम तरा केरकर आर होरमर एन्ने लेखा दव लेखा सोचा और ने सरना गुट्ठिन कालग नना, are support नना, मदद नना और उल्टा सीधा भरनी गुट्ठी मनी असन हूँ थोड़ा सा समझाना की कोशिश नन्ना रई। ताकि असन मतलब किसी प्रकार से कोई पगला पगली मल मन्ना चाहिए। इन्ना सरना अड्डा नू अड्डो गुट्ठी नू खुटआ लक्कर रअनर, गोबारी गुट्ठी लिबड़ा लक्कर रअनर, एड़ा गुट्ठी नू पोसआ लक्कर रअनर। ई तो नम्है नेहा कमी की, नम्है दिम कमी को, नाम बहुसंख्या नू रहते हुए नाम अपना ही चीजन हिफाजत नना पोल्ला लगदत। धर्मेस गही अड्डन, चाला अड्डन, चाला आयो गही अड्डन नाम जब साफ सफाई नना पोल्ला लगदत, या अदिन हिफाजत नना पोल्ला लगदत, तो एन्दर आलत हिकदत नाम, बेकार आलत हिकदत नाम। से ले नमन बेकार लेखा रअदत, बेकार लेखा आलर इज्जत ननर, बेकार लेखा नमन समझरनर, ने हूँ नमन गा होशियार मल समझरनर, ने हूँ नमन दव लेखा मल समझरनर। इन्ना अगर नाम इन्ना ती मला, पहले ती अगर चाला अड्डा और चालन अगर नाम ध्यान चिच्चका रहचका तो इन्ना असन ओक्कोत इलोत और असन व्यवस्था मनर की नमा गे हुरमी दव लेखा काम ननोत हन, ताकि इन्ना नम्है समाज नू छितिर भितिर, छितिर भितिर मल मनो। से लेखा नाम इन्ना जरूर चाला अड्डा नू बरदोत तो नमा गे धर्मेस गही नामे दिम होना चाहिए। इन्ना सरना धर्म मनु आलर हूँ बहुत भाई बहन हूँ बअना चाहोन कि भरनी गही जब मने भरनी के माध्यम से नाम ज्यादा ज्यादा डायन बिसाही, भूत प्रेत और खूटा डाटा ई सब नू ज्यादा ज्यादा कछनखरनर। भगत भगताइन हूँ बओन कि नीम हूँ आलारिन और मनवारिन लड़ताना की कोशिश मना, निम्है चलते बहुत सारे एड़पा उजुड़रा केरा और बहुत सारे डायन बिसाही बअर की मार पिटाई मंजकी रई और खिया खी मंजका रअनर। से चलते नीम हूँ एन्ने अम्बा कोशिश नना कि नम्है समाज और इस सुरनुम कालो। निम्है मइय्याँ बहुत आलर विश्वास ननर, ई विश्वास की उल्टा सीधा फायदा अम्बा उठबआ। नीम अपना पैसा धन दौलत जो होना दे होके, लेकिन लड़ताना भिड़ताना एन्ने कन डायन बिसाही बअर की आपस नू इस प्रकार से अमके नना। माले होरमा नम्है कुँड़ुख़र गे दिक्कत मन्नुम काली गा और मना लक्की रई। से ले इन्ना होरमर गे ख़ोंड़रना की जरूरत रई, होरमर ख़ोंड़रा।